औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डेयर मोहतरम आली कदर आगा साहब दिकाम जुमला मोहतरम व इज़्ज़तमनो कदरमनो मुशरानो जवानानो दिकाम जुमला मुसाफिरिनो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। कोशिश कोम इख्तिसार सरा खपला खबरा खपल पैगाम इतासो पाको मुक़द्दसो अज़हानो तवरसम। तिरशवी दो द्रो जमुना ज हालातो वाजना इतासो खिदमत की नशवम हाजिर वाजदावा च अतलास फ्रेजे द कर्मा हालत जंग के पातिशवा अगनाबाद दसी कौमी मसरूफियात कौमी मामलात जरगे तिरशवी जमारात ने ब्यामू अंगू तलाड़ू ग्रैंड जरगे सरा शिया सुनियान मुशरान कौमी मुशरान आलतवा जरगावशवा वाइंदा दिक्कर में हालात बांधे यो लाहमाल ने खबर वशवा ज़गड़म तोसरा मुख्तसर खपल ख्यालात शरीकम दिकाम ज़िम्मेदार जुमला मुशरान साबिकाकुम हालात पातिशु डेरो शेवना तोसो बराह रास्त खबर हुए अगने जडेरे तफसीली खबरें कवल न गड़म अफसोस कवम इक्वर में दो हालात बांधे समूह हमेशा पारा दिक्वर में आमंद पारा यो कोशिश वकू मेहनत वकू जरगा वकू मुशरान कोशिश कभी कौमी खलक टोल ज़िम्मेदार खलक पार्लियामेंटेरियन हो अग बावजूद अचानक दिक्वर में के दसे हालात पैदाशी मुतवर के मौका न मिलवेगी ब्या मुद्वे दरे म्याश्ते म्याश्ता शर्च पे मेहनत आगा एवे घंटे न खबर शुरू शी 2 घंटों के जंग शुरू शी वो आगा ब्या रवान 5 घंटों के टोले कर मैंने परेशान शी अवाल खुद दाबोयम सदावो हालातों ने जोग्राफियाई हालातों ने मुल्क हालातों ने सियासी मामलातों ने पकौर दे सिमू कौमी सतह बांधे यो गहरा नज़ार पकौर दे समुदे बैरूनी एजेंडे दी बैरूनी हालातों शिकार नशु लगतसंगी मोमख के इतहाफुजात इजहार करे हो चेतबाद कौम इमो कोशिश दावी स प्रदाय जंग खपल नकू प्रदी जंग के द कौम मुसरा मसरूफ नशी खयो कोशिश कीगी हालात से जुड़शी द कर्मा व द कौम दो एवं नवी जंग सरा मुखमक्षी वो यो नवे जंग द कौम बांधे दगे लके बांधे मुसलत शी सदा खबर है तो सो जहनों की भी दिद पारा पुकार दे कौमी ज़िम्मेदार खलक इंशाल्लाह मु हम खपला अंजुमन हुसैन अब परा कोशिश करूँ दगो हालातों ना द क्राइसिस ना द कौम रू बसू अमन तरफ तलौशू देखवर में कुम मसाइल दी कुम मुश्किलाती अगा पुरामन तरीके सरा हल तरफ तलौशू ज दिमो के बांधे अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद ज़बदुर वयाम जना खबर चूँकि स्टेज दे आगा साहबा मरकज़ी उमूर था मरकज़ी हवाले सरा अल्हम्दुलिल्लाह दे खुदा ढेर ज़्यादा शुक्रगुजार यू सदह कौम दोपारा दा मरकज़ ज़ब वयम सदा बायस निजात आदे दे दख कौम दे दगे लके दे दख कौम दे नमूस दे दख कौम दे खौरे दा मरकज़ यो ज़मानात आदे ओ ज़ब बिल्कुल माँ अजड़ खबर आगा से चूँकि दो मख की हुईला सदा कौम से चित मुतोस उसी को दा कर्मा ज़ब कशिया सुनी मुखातिब कौम दख ज़ैना सदा वे किश्ते मानिंदे अवल खपल कौम ते आयम ब्याद कर में जुमला अहले सुन्नत कौम ते आयम सकमु तो सोच फिकर न कौर न वो खस्तो न दगे किश्ते के पखपला चेत कहू सुरवाई कहू ओकर डूबीगू न सिर्फ शिया डूबीगी बेला न सुनी बेला डूबीगी द याद वसत होए का किश्ते डूबीगी ब्याबो सुनी हम डूबीगी दगे किश्ते के द शिया बो हम डूबीगी पुकार दे कर में ज़िम्मेदार खलक हम तुरी कौम के बंगख कौम के हम अहले सुन्नत कौम के ज़िम्मेदार खलक रऊजी कौम के खपल कमान व कंट्रोल खपल लॉस की वखली नबिया अगर कर में मुशरवाले कवायशी वगो मुदग कर में ता आमना वेर कवायशु ज़दूर तोसो ता पैगाम देर कौम
सबका हालातों के अल्हम्दुलिल्लाह अंजुमन मरकज़ कौमी मुशरान अटोल अकौम कौमी इदारे अटोल कौमी ज़िम्मेदार खलक अल्हम्दुलिल्लाह पे वो पेजवू मुद खपल खौरे दखपल नमूस दखपल कौम दिपा बेहतरीन तरीके से रकड़ी दे चा बांधे मो तारोज चा बांधे मो अटैक चा सर मो ज़ल्म ज़्याताए न दे कड़े चूँकि जंग मो सलात वो दिफा मु बुनियादी हक दे तजब खपल खौर ना खपल नमूस ना इमा मशर इमा जवान हर यो सड़ी बांधे इमा दीदी कौम आलिम दीदी कौम हर यो बुजुर्ग आगा फ़र्ज लरी खपल खौर ना खपल नमूस ना दिफा वकी वो इंशाल्लाह बेहतरीन वा हिकमत अमली वा अंदावा जवा सातो रेजो जंग के मु कोशिश करे दे काम न काम नुकसान वशी अगरचे जंग नुकसान खाली न दे जब बिल्कुल नशा वेले से जंग भी वो नुकसान ब न कीगी हम कोशिश करे दे सब मिनिमाइज कुशुना मुना ज्यादा कौमी नुकसान व नशी वजदा वयम से कामा तहमुल करे दे जिम्मेदार खाल को खबर तहवील चवले हो अंदावा जवा सकला कौमी जिम्मेदार सड़ा खबर कभी अगर के कौम तखैर भी अगर के इलाके तखैर भी अगर के दख्तरी ओ दख कौम ता फ़ायदा भी ओ दगो हालातों के अल्हम्दुलिल्लाह मु कौमी इत्तिफाक कौमी इत्तिहाद बरकरार सतले दे हिच किस्म ता कौम के इंतशार अपरतबरी बाजार मौलिदले दे जंग दौरान के डेर पुरसकून वो खलक अगरचे तशवीश भी परेशानी भी द खबरत संग कवायशाम वो शहीद जी नज़ाबर अच्छी अगने बो कौम या चुप बो उन्हें खपा नवी या अगर मुख कौमी नुकसान नशुविले खो अगर बावजूद हम अल्हम्दुलिल्लाह कौम के माद से अपरतपरी व इंतशार न वाले दो वाजदावा तिरशीवी जंग न बाद स कौमी जिम्मेदार खाल को कौमी उमूर हवाले सरा स जिम्मेदाराना यो किरदार वो दे मशर जिम्मेदाराना किरदार वो दे जवान जिम्मेदाराना किरदार वो दे कौमी जिम्मेदार खाल को अंदावा जवा स डेर इंतशार नो तो सवाख की मदद ज़लगे नंद से हौसले सा खबर कवल गौड़म न गौड़म तो इमा लहजा जज्बती शी आगा से अब डेर बेहतरीन वाजव को इत्तिफाक व मुसरा दिखपल यो आलिमाना अंदाज दे चूँकि माँ कौमी जिम्मेदारी दे जब कौमी हिसाब से रखपला खबर कौम अंजुमन हुसैनिया कौमी टोलो जिम्मेदारों कौमी इदारों कौमी मशरानों अटोलो अल्हम्दुलिल्लाह नना पे वो पेजियो कौम सरा वेलौट दी कोशिश दा पुकार दे सदगो हालातों ना मुदगो मुश्किलों हालातों ना खपल कौम अमन तरफ्ता बेहतरे तरफ्ता सुकून तरफ्ता तरके व खुशले तरफ्ता रहू बसू मौजूदा हालातों ने लगा खबर कवल गौड़ा जांगो वशो तेरशो कौमी जिम्मेदारान नयू नास ननुरेजे हम पर्ज कज़ो तिरशवी तौर ने कौमी मुशरानों सर अंगूता लोड़म माँ व कौमी जिम्मेदारी जिम्मेदार खलक अगनाबाद सूरा मुमकिन कोशिश किदाइश हो कौमी मुशरानों या माँ इनफिरदी हैसियत सरा दे रियासत टोलो जिम्मेदारों खलकोता जती हैसियत सरा अप्रोच करे दे लौड़ियम अगोई सरा नौस्तियम ग्रैंड जरगे सरा नौस्तियम खुनन परुन ग्रैंड जरगारोगला नना वे बदामे बगकी कौम सरा नस्ताए हो सुबह 9 बजे जो सरा नौस्तियम सरा मुशरान लौट दी अगनाबाद नवे कमांडेंट दिक्कर में मलेशिया रगले दे गौड़ू से दख कौम तरफ नग तखपल यो मुस्बत पैगाम उवेर करे देनन मुअगत अविली दी चते दे रियासत यो जिम्मेदार अब सारे तेवो परीक पारा नए तेवे परके पारा नए तो शिया नए तो सुनी नए दावर्दी दी पाकिस्तान दे पुकार दे दखे तो दिक्कर में अवाम बिला तफरीक खिदमत वके दनन से लौड़िया मंजुमन सरा यो शल कसान लौड़ियू दा खबर मोकड़ी दे वो तासो कौमी पैगाम और सवाले दे सबका तहफ़्फ़ुज़ात मा खैली दी सखपायू गुस्सायायू गिलाया लरू वेले समू दग रियासत सरा मुखलिसियू दग रियासत सरा वेलौड़ियू दग रियासत बुनियादों की दी मुतुरी भी न शमिल दे न कमो सरा ज़्यादाई कीगी ज़द दा जौन सरा ज़्यादाई
بولم و دا حق لرم چې زه یو فورم باندې و ټیبل باندې هغه ذمہ دار افسر نه خپل قومي خبره پښتنه وکوم او جواب ورسوم. مونږ نه کوشش ده سبا ورځې مو 50 رکنی جرګه انجمن میټینګ کې فیصله شوی ده، فیډریشن میټینګ کې فیصله شوی ده. مو 50 رکنی جرګه سبا اب ورځې کال کړی ده رغختې مو ده قومي لاحمل اثر نو جایزه خلو دوباره یو اعتماد بحال کوو چې ګران جرګه پراشي او دوه ورځو کې هغه سره وخت رغله ده چې قومي فیصله وشي. پکار ده سمودورا شهادتونه ورکو دورا قومي زخمیان ورکو ایوه لکه دفاع دپاره خاور ماده وطن ماده بار بار زو نمټ کېږم بار بار زه خوږېږم. نن مو ګران جرګې سره دو ټوک خبره کړې ده، درې مشران رغلي دي، درې نور ارسي ما ورته ویلي دي چې زه 50 رکنی جرګه ما سره اول کېنه قومي لاحمل نه ما سره خبره وکړه دیوارې غوړم څه ته یوه فیصله وکړي وی خیا چې دا خوره تو د حق د جوړیږي تو ولې کا او ته فیصله وکړه چا نه کوله هغه بېله خبره ده. کم از کم تو ګران جرګه خپل وعده او خپل عمل کې چې ته کورمې دپاره مختص یې تا ته زه قوم ناست یم تا ته زه قدر ادر کوم نه پکار دی چې ته ماته یوه قومي فیصله وکړې. موجوده حالاتو حوالې سره زه داسې آیم کله څه امن بحال شو کله څه جنگ بند شي بیا ځنه خلک سرګرم شي. زه ټول قوم ته نه یم، قوم کې مشر قوم کې کشر قوم کې اعلی او قوم کې ادنا ډېر غریب سړی ډېر نیست و نابود سړی د قوم کې هغه مانه زیات محترم دی. دی ما سوچ دی دی ما قومي خبره دی وزړه نه کوم. زه هر هغه سړی قومي بولم څنګه قومي او مرکزي لاحمل سره او پالیسۍ سره خبرې سره ولاړ دی. هر هغه سړی قومي نه بولم، هر هغه سړی زه یم چې قومي نه دی د قوم ته ښه نه دی ځینې الفاظ به نه استعمالوم چې کله امن راشي ته سرګرم شي ته خپلې مرضۍ سره روډ بلاکې ته خپلې مرضۍ سره ډاس کوې ته خپلې مرضۍ سره حالاتو خرابولې کوشش کوې ته خپلې مرضۍ سره سوشل میډیا نه ما ته چوک زیاړې ویلې نه کوي نور محمد حاجي صاحب ناست دی ته چوک زیاړې ویلې نه کوي. خدا هغو خلکو سره بېتا نه ساتي هغو خلکو سره تعلق نشته چې چوک زیاړه کوي. که څه هغه سړي ته مو اهل سنت نه یو هغه اهل سنت کېدای نشي دوره ما خبر یو دینا فقه نه تاریخ نه الحمدلله انپڑھ و جاهل نه یو. اهل سنت عقیده کې اهل بیت یو مقام دی چوک اهل بیت توهین کوي هغه د استعمار ایجنټ دی هغه د یهود ایجنټ دی هغه د امریکا او اسرائیل ایجنټ کېدای شي هغه اهل سنت نشي کېدای. ته ورسره ویلې په ټیک ټاک کې نه ته ورسره ویلې شیعه حیثیت سره توري حیثیت سره ویلې ناستې ته ورسره زیاړې ویلې کوې ته ورسره بد ویلې یایې بیا چې تا ته زیاړې وکړي تا ته ورسره ناست وې بیا هغه ما ته راوستوې ما ته چې دی ما ته زیاړې کړي دي اوس لښکر جوړ که اوس وطن ووایه. زه ډېره صفا خبره کوم هر قومي سړي سره بازار کې ناست دی ریډۍ کې ناست دی سوال کوي توري حیثیت سره قرمیوال حیثیت سره محترم دی ما نه زیات محترم دی. هغه سړي قدر نه کوم څنګه ذاتي و ایجنډا لري اتو واجې نه اتو خبرې واجې نه قوم ته همیشه پره دا قوم به یو نوي جنګ طرف ته بوځي. بېګا جنګ باندې نن به زه بیا جنګ کوم. پکار دی څه قوم ذمہ دار خلکو ته گزارش کوم ټول قومي خلک وي هر چا خپل ځای کې خپل خاندان کې خپل کلی کې خپلې پلرینې کې یوه ذمہ داري هر چا دی داسې ټول خلک مو مخکې قومي فیصله کړې وه بیا هم قوم دی چونکې مو کوشش کوو خبرې سره کنوینس کو سړی پوی کو چېته یا چا مخ ته چوک رغلی دي نا ټولو نوال مخکې مو
هغوی سره مدد کړی دی ویلاړ یو خو زه هغه سړي سره مزید مدد نشم کوی ځکه نه قوم ته نقصان رسیږي ایک ور مې امن ته نه خرابېږي د قوم کې ډېر مشکلات دي تاسو لږه پوښتنه وکړئ څوره بچي ټیسټونه پاتې شوه څوره بچو میډیکل ټیسټ نه وکړو څوره بچي د پولیس دپاره اپلای کړي وه هغه برته نه پاتې شوه څوره خلکو سره ویزو مسله وه څوره بیماران دلته د کینسر دي چې هغه څوره تکلیف کې مو دغه نه ستولی دي یا دا خبره دی د قوم شیا نشان دی چې ته کنویه کې کېنه شپوړه زوی د ودروي څلورو ګنټو کې ته ټل ته رسېږې له خپل حیثیت نه مو سوچ کړی دی دا ویلې دا یې دغې بدامنۍ واجې نه دغه او پنځو کسانو هغو فعل واجې نه ذاتي او عمل واجې نه چې دا قوم مشکل سره مخامخ کېږي زه نن یوې خبرې وضاحت کول غواړم قوم ته ما سره انجمن مشرانو ډېره د ټوک خبره شوې ده ما فیډریشن سره پرون میټینګ کړی دی آغا صاحب څوره نوې 34 رکني کابینه جوړه ده دو ټوک یوه خبره شوې ده او زه نن دا ټول قوم ته خبره مخته کېږدم چې نن نه بعد چا فیسبوک نه چا په سوشل میډیا چا په ټیک ټاک باندې چا سره توهین کړی دی سرکري سزا د خپله دی زه مجبور یم دغې خبرې ته دا تورای زه مزید نشم خوږوی کیدای شي چې دا قوم راوغواړم تا کور ته وایي تا دروازې ته یې کېنوم یا علی مجبور یو دغې خبرې نه ویلې چې تا وجې نه دا ټول قوم ته زیات رسیږي بس یوه سړي سره اخته ښیم د یوه سړي سره حد معلوم کو ته څوره مېړنه یې ته څوره زورور یې چې تا وجې نه قوم بار بار خرابېږي 3 ورځې مخکې بشرې کې کومه واقعه پیښه شوې ده مزاحمت یې کوم قوم طرف نه د قوم سره دا مذاق نور مزید کول نه دي پکار مو یوه ذمهداري ده زه قوم نه اپیل کوم چې دغو شیو کې که ضرورت شو چې ته مو تاسو راوغوښتوئ زه تاسو نه سوال کوم چې همداسې اتفاق سره راشوئ چې کم از کم یوه سړي نه دا پوښتنه وشي یا یوه سړي واجې نه یو خراب کار کېږي ټول توري ته ټولې کورمې ته زیات رسېږي په کار دی پوښتنې وشي ویلې څه د خپل سوچ کې څه ځان ته یایي زه ورته بد نه یم خو دومره به وایم چې دا نه کورمېوال دی او نه قومي دی او نه دا تورای دی او نه دا بنګاخ دی آغا صاحب خبرې ته راځم خپلو ذاتي مفادو واجې نه یا حکومت ته فرض کا دوی ډېر تفصیلی وضاحت وکړو ایتو یوې خبرې واجې نه یوه توري ته نقصان رسېږي کم از کم هغې خبرې باندې ماته سوچ کول پکار دي چېرې دا خبرې کولې دی ټیک ده تا نه به چو خوشحال شي ته به وقتي چو خوشحال کې خو نقصان دی که څه قوم ته څوره نقصان رسېږي الحمدلله مو قوم کې شرپسند نشته الحمدلله مو قوم کې دهشتګرد نشته نه دا قوم دی دهشتګردو او شرپسندو مرګلی دی و نه به انشاءالله مو چې تا قوم طرف نه دی شرپسندو او دهشتګردو مرګلتیا وکړو همیشه به به قومي مشرانو سره همیشه به به قومي جوانانو سره همیشه پر به قوم کشر او مشر سره انشاءالله شانه به شانه ولاړو خو هغه مشر څه هغه قومي دی هغه جوان څه هغه قومي دی زه تاسو زحمت تمام کوم لږې خبرې مختصر و اخریو ما گزارش وکړو ګرانډ جرګه راغله موږ کوهاټ کې کمشنر ډي آی جي جیوسي سره ما ذاتي ملاقات وکړو دغو حالاتو نه جرګه بېګا راغلې ده انشاءالله صوبیل څه مشران کینی موږ خپل 50 رکني جرګه یو قومي لاحمل ویر کو ګرانډ جرګې سره کینو وخت راغلی دی څه خپلو معاملاتو باندې څه ټوس سختې فیصلې وکړو یو مضبوط قومي موقف اپناو کو یو هغه خبر انجام ته ورسو دین علاوه څه داسې ذمهداریا دي چې دغو حالاتو واجې نه موږ ته موقع نه دی میلاو بازار ته وځه دوره ټریفک دی هر چا خپله مرضي دی نیم سامان دکان والا روډ کې ایښی ورسره ګاډۍ ودرولې موټرسایکل یې په بانډ ور کې ودرولې چا بیماري چا تکلیف هیڅ احساس نشته پرونونه ما ډي پی او سره ډي سی او ای سی اپر سره ټي ایم ای والا سره نن صبح ما میټینګ کړی دی روانې هفته کې انشاءالله
د ट्रैफिक प्लान जोड़ दे सिटी के वन वे निज़ाम दोबारा बहाल कहूँ ज गुजारिश कहम ए बाजार टोलो ट्रेड यूनियन कुम मशरान दी सदरान साहिबान दुकानदारान एमू मरगली कौमी मशरान टोलो नापिल कौन से पुकार दे निज़ाम के मदद वकु दे माओ तो बाजार दे पुकार दे सदक के ए माओ तो वाजिना चाहता जहमत नवी ट्रैफिक निज़ाम बहाल को टिकी को सपे निज़ाम तो सो कसोए दगे बदमने वाजिना चूरा लाइन डिपार्टमेंट्स थी MP साहब तशरीफ फरमा दे माँ पोयर शो जदोता जुमे खुतबे की काम तरफ ना खुश आमदीद हम याम दे वक्त जिम्मेदार दे देना अपीलो गुजारिशा कवाम स तोसो दीवार खसूसी तौर बांधे जान सर कौमी मशराना वखलोए अंजुमन तरफ न बजाशम चुमरा लाइन डिपार्टमेंट्स दी एग्रीकल्चर दे फॉरेस्ट दे TMA दे हेल्थ दे एजुकेशन दे यकीन वो कोई मनमानी दे यकीन वो कोई दलता दे रियासत चौक नास्ते अखपल दे कि यो बदशाह दे उखपल मर्जी दे इंशाल्लाह MP साहब खपले जिम्मेदार पतहत बो दे काम मशरानो ताउन सरा इंशाल्लाह दे खबर नोटिस वखली पुकार दे बाजार सपावी पुकार दे एजुकेशन निज़ाम टिकवी पुकार दे रिश्वत बाजार गारम नवी पुकार दे मंशियात अडी नवी DPO से तमा परून वेले दी सिटी मौजूदा SHO माँ जमी खुद बेना मख के रख वक्त हो कार कवी प्रोग्रेस माँ से शेयर कवी ज टिक दे अगना मुतमईनियम कारा कवी कुलू सदा बांधे दसी जवी नदी चालता कुल मंशियात खर्चीगी दा दख कौम सराल मियादे ए दगी खबरी कौमी सता बांधे नोटिस वाखलोय सिर्फ अंजुमन तक खबर डेरे मापरे का दे बेला जब इंशाल्लाह तो सरता उनको तेवे खबर ने खपल क्लिक स्टैंड वाखला चतप हक इंशाल्लाह दा टोल कौम दा टोल मरकज दा टोल अंजुमन बतो सर के खबर के वेलोडवी द चुर जोरावर खालक दी पता की खबर न पीगू से मो बचाए बखर पवी ए मो बची तालीम बखर पीगी ए मो बची सेहत मसला दे जबत न गफेल हुआ दया दे अंजुमन दे कौमी मशरानो दे वक्त पार्लियामेंटेरियन जिम्मेदारी जुड़ेगी सदा कौमी शहबान दे पुकार दे कौर वशी इंशाल्लाह दाटोल खबर मद नज़र सतू इता समडेर कीमती वक्त वाखस्तो ज माजराता गोड़म ओ इंशाल्लाह कुम कौमी मामलाती अगर सरासर बो सुरादा सरकारी उमूर दी सरकारी इदारी दी इंशाल्लाह दाबद वाक़ जिम्मेदार मुंजमन तरफना इंशाल्लाह दिबान दिबा नज़ीर सतू डेरा दी अफसोस खबरा बेहैसियत यो उस्ताद पखपल अजर टीचर पहुँतियाम समा यो सरकारी रिपोर्ट लेदे लेदे चोर जिमख के दे कर्म तालीमी रेशो दे कर्म तालीम कुमा क्वालिटी हुआ कुम आयार हो प्रिंसिपल साहब यकीन वो कोई चग के कमाए रगले दे मुब फाखर का वलो एक कर्म तालीम बांधे एक कर्म दरो बांधे एक कर्म मायार बांधे उसे आधा खबर डेरा वाजे हवा तिरशवी मैट्रिक एग्जाम ने सूरा चौखपल रिजल्ट शो करे दे यकीन वका समा हिच बांधे हिच किस्म तक कमेंट मौत न निकली स मुबारक शाडेर रिजल्ट दे वाजदा दे समता पाता दे तो रिजल्ट की मिलावट दे वाजदा दे समता पाता दे तो रिजल्ट की नकल शामिल दे तो मजीद पर दग रिजल्ट पर दग नंबर हो एक कौम मजीद मुस्तकबिल ए तवजना रोशन नशी की दाए मुपुकार दे कौमी सतवान दे हम एजुकेशन डिपार्टमेंट सरा हम दो पलो तालीमी इधरो पुकार दे दौरी वकू अगोई सरा कीनू अगोई रवू मुख्तलेशी पल तालीमी मायार बांधे कौर वकू कतो कौम सते हमेशा पर है तो पक नशे सताए कतो सरा ख़ुद तालीम द सरा दे कतो सरा कौम के बेहतरीन अफसरान नास्ती तो जिम्मेदार हो जाए के नजब दावायम थी इंशाल्लाह खबर पारा चतयूल हजार लखकार जोड़ावे आगास आगाब एवो सड़ी एवो कलम नु के दो टुको लेकल सरा मामले ठिकीगी दाइमो इजड़ो यो आवाज वो तो तमवर सवालो दस खबर जगह चौथा बादल लगी दिलीवी मामशरान यो इज़ मुआफी गोड़म अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।